ध्यायामि ध्यानं समर्पयामि या लक्ष्मी सर्वभूतानां या च देवी व्यवस्थिता धेनुरूपा च सा देवी मम पापं व्यपोहतु ओ देवी नमः आवाहयामि आसनं समर्पयामि ॐ विष्णोर्वक्षसि या लक्ष्मी विष्णोर्वक्षसि या लक्ष्मी स्वाहायां च विभावसोः चन्द्रार्कसस्य शक्तित्याभ्यनुरूपास्तु शास्त्रीये गोदेव्यै नमः आसनं समर्पयामि चतुर्मुखस्य या लक्ष्मी तदस्य च या लक्ष्मी लोकपालानां सौभेन्द्वरदास्तुते गोदेव्यै नमः पाद्यं समर्पयामि सौभाग्यं देहि मे पुत्रान् धनं पौत्रांश्च पूजितान् गृहाण्यर्घ्यं मया दत्तं देवी सौख्यं प्रयच्छते अर्घ्यं समर्पयामि सुधात्वं पितृमाख्यानां स्वाहा यज्ञभुजां पुनः सर्वपापहरे देवी अस्मात् भक्तिं भूतिं प्रयच्छ मे गोदेव्यै नमः आचमनं समर्पयामि गोषु यज्ञा प्रवर्तन्ते गोषु देवाः प्रतिष्ठिताः गोषु वेदाः समुत्तीर्थाः अशुरं पदक्रमाः गोदेव्यै नमः वस्त्रोपवीत कंसुकान् समर्पयामि कुङ्कुमागरकर्पूरा कस्तूरी रोचनान्वितः विलेपनं महादेवी वाञ्छितार्थप्रदायिनी गोदेव्यै नमः श्रीचन्द्रं समर्पयामि शृङ्गमूले गवान् नित्यं ब्रह्म विष्णुश्च संस्थिताः शृङ्गाग्रे सर्वतीर्थानि स्थावराणि चराणि च गोदेव्यै नमः पुष्पालङ्कृत्यां समर्पयामि ओम स्वरूभ्यङ्गपूजनं शृङ्गमूले ब्रह्मविष्णुभ्यां नमः शृङ्गाग्रे स्थावराभ्यां नमः ओम शृङ्गमूले शृङ्गमध्ये सर्वकारणकारणाभ्यां नमः ललाटे आग्नेये नमः नेत्रयोः शशिसूर्याभ्यां नमः दक्षिणकर्णे शिवाय नमः वामकर्णे शिवाय नमः नासांशौ च षण्मुखाय नमः नानाप्तौ गंबश्वातराभ्यां नमः कर्णमूले अश्विभ्यां नमः ओम दन्तये अष्टवसुभ्यो नमः जिह्वायां वरुणाय नमः हृदयकुहरे सप्तमातृकाभ्यो नमः गण्डमूले गण्डमूले गण्डगोम गण्डयोः नूर्ध्वोम भुट्टोम वोढ्ववस्वः कर्णमूले अश्विभ्यां नमः दन्तेषु अष्टवसुभ्यां नमः जिह्वायां वरुणाभ्यां नमः हृदयकुहरे सप्तमातृभ्याभ्यां नमः गण्डयोः निरुति यक्षराजाभ्यां नमः स्कन्दभ्यो ओम सन्ध्याद्वये मित्रावर्णाभ्यां नमः ग्रीवायां पुरन्दराय नमः मापुरे विश्वेभ्यो देवेभ्यो नमः पार्श्वयोः सर्वलोकाय नमः चतुष्पादयोः चतुर्वेदेभ्यो नमः जिह्वेषु सकलधर्माय नमः ओम करमध्येषु गन्धर्वाप्सराभ्यो नमो नमः कराग्रे सम्पन्नेभ्यो नमः कष्टमभागे राक्षसेभ्यो नमः सर्वसन्धिषु ओम द्वादशायै नमः ओम श्रोणिततो पितृभ्यो नमः अपाने श्री महालक्ष्मी नमः गोमये यमुनायै नमः गोमूत्रे गंगादि सर्वतीर्थेभ्यो नमः बाले आदित्यरश्मिभ्यः नमो नमः ओम रोमकूपेषु त्रयस्त्रिंकोटि देवतायै नमः उदरे सप्तद्वीपसहिता वसुन्धरायै नमः पयोधरेषु चतुस्सागरेभ्यो नमः क्षीरधारेषु पर्जन्याय नमः क्षीरबिन्दुषु अमृताय नमः जठरे गार्हपत्ये नमः हृदये दक्षिणाग्ने नमः कंठे अहावनीयाग्ने नमः तलौ सम्भोग्निभ्यां नमः ओम अस्तिषु कुलपर्वतेभ्यो नमः रोमसु ऋषिभ्यो नमः ओम शरीरे घोरेभ्यो नमः मन्वासु ऋतुभ्यो नमः गोयोम्ने ओम त्रिपथाय नमः ह्रूङ्कारे सरस्वती नमः अम्बरवे कारणाय नमः बालमूले चत्वारि श्री देवताभ्यो नमः गोपाले परब्रह्मणे नमः गोपुत्राधिकाराभ्यां नमः यमुनाय नमः गोसर्पशरीरे महाविष्णवे नमः गोसर्पे वत्सलाय नमः ओम गोदेव्यै नमः गोलोकनिवासिन्यै नमः ओम चतुर्दशभुवनाधारिणे नमः सौराज्ये नमः कृष्णप्रियायै नमः धर्मस्वरूपिणे नमः वेदरूपिणे नमः अष्टैश्वर्यप्रदायिने नमः सर्वघोषनिवारिण्यै नमः ओम समस्त देवता स्वरूपिण्यै कामधेनवे नमो नमः गोदेव्यै नमः सर्वोपचार पूज्यां समर्पयामि कस्तूरि कुङ्कुमोपेतं कृष्णागर समन्वितं धूपं दास्यामि देवेशि गोलोके च निवासिनि गोदेवताभ्यो नमः पुष्पे धूपमाग्रापयामि
दीपं दर्शयामि ओम भाग्यं त्रिपत्र संयुक्तं वन्दिना ज्योतिषं प्रियं गृहाण मङ्गलं दीपं त्रैलोक्यं त्रिपुरापः दीपं दर्शयामि कदलीफल संयुक्तं नवग्रह समन्वितं क्षीरसागर सम्भूते नैवेद्यं स्वीकुरुष्यतां गोदेव्यै नमः विष्णुप्रिय वहीं पर रख दीजिए और पीछे से ही just to do that. ओम प्राणाय स्वाहा कदलीफल संयुक्तं नवग्रास समन्वितं क्षीरसागर सम्भूते नैवेद्यं स्वीकुरुष्य मे गोदेव्यै नमो नमः नैवेद्यं समर्पयामि भूमिफल समायुक्तं नागवती दलैर्युतं येलाकर्पूर संयुक्तं ताम्बूलं स्वीकुरुष्य मे गोदेव्येभ्यो नमः ताम्बूलानि समर्पयामि नीराजनं सुमङ्गल्यं कर्पूरेण समन्वितं दास्यामि धेनुरूपेण नित्यमङ्गलदायिनी गोदेवताभ्यो नमः नीराजनं दर्शयामि ओम हिरण्यपात्रफलो पूर्णं ददामि मदभ्यो ददामि एकदा ब्रह्मणो वहति एकदैव यजमाना योश्रेजो ददाति गोवृषभदेवताभ्यो नमो नमः इदं कर्पूरानन्द दिव्यमङ्गल नीराञ्जन दीपं दर्शयामि नमस्करोमि सर्वदेवमये देवी लोकानां शुभनन्दिनी मातर्ममभिलादिष्टं सफलं कुरुवन्दिनी मोदेव्यै नमः मन्त्रपुष्पं समर्पयामि गावो मे अग्रतः सन्तु गावो मे सन्तु पृष्ठतः गावो मे हृदये सन्तु गवां मध्ये वसाम्यहं गोदेव्यै नमः प्रदक्षिण नमस्कार सदां समर्पयामि मन्त्रहीनं गृहाहीनं भक्तिहीनं गणाधिप ॐ भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्णं तत्सु मे अनेन गोपूजनेन भगवती सर्वार्पणमस्तु सर्वदेवता सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवतु ये तत्फलं परमेश्वरार्पणमस्तु. Bring this, he is sleeping, that is the reason.